अनाले बाबू, निंग्है नामेन तेंगा तो। पीटर। एन्देर नामे? पीटर का। नीन अड्डो ईरकदय का मला? ईरकदन। एन्दा कोहाँ रई अड्डो? एन्दा कोहाँ रई? कोहाम रई? हाँ। खेड्डे एन्दा ठो रई अड्डो तेंगा तो। 10। 10 गो रई। और खेबदा एन्दा ठो रई? दू ठो। दू ठो रई। और ख़न्नो एन्दा ठो रई? तीन ठो। तीन ठो ख़न्नो रई। और खन्नी अड्डो खोला एन्दा ठो रई तेंगा? तीन ठो रहने। तीन ठो बअदय, ओ, तीन ठो बाचका ले, हाँ, एरा। और ओड़ा ईरकदय का मला? ओड़ा ईरकदन। अद एन्दा ठो डेना रई? डेना। हाँ? ओड़ा ही डेना रई। रई का मला? रई। और इंजो ईरकदय का मला? इंजो ईरकदन। एन्दा ठो खोला रई अदिही? हाँ? एन्दा ठो खोला रई तली तेंगा? खोला 10 गो। 10 ठो खोला रई। और हन्नी ईरकदय का मला हाथी? हाथी ईरकदन। एन्दा ठो खोला रई अदिही? हाथी ही। हाँ? पाँच ठो। एन्दा ठो? पाँच ठो। पाँच ठो रई। और हन्नी तेंगा नीन निंग्है खोला रई का मला? ला। मल्ला। और नीन हन्नी ई फुटबॉल नू एन्दा रुपया ख़िंदकय? 10 रुपया। 10 रुपया ही। हाँ। हाँ। और हन्नी ख़ेर ईरकदय का मला? ख़ेर ईरकदन। एन्दा ठो हन्नी अदी ख़न्नो रई? ख़ेर रई। हाँ? खोला। ख़न्नो, ख़न्नो एन्दा ठो रई? ख़ेर। हाँ? एन्दा ठो रई? एन्दा ठो रई ले?